किताब मुझे हथ में हो उन ते हिकिड़े ॻाल्हि ते मुंहिंजी नज़र पई, मूंखे हैरत लॻी वई त जॾहिं हज़रत बीबी ज़ुलेखा मुस्लमान थी आहे, इहा ॻाल्हि तव्हां सम्झण जहिड़ी अथव। ज़ुलेखा पहिरीं मुस्लमान न हुई, जॾहिं यूसुफ सां हुनजो प्यार थियो आहे तॾहिं मुस्लमान न आहे, पर जंहिंमहिल यूसुफ अलैहिस्सलाम सूर खाई, जेल खाई, तकलीफ़ूं बर्दाश्त करे बादशाह मरी वियो, तख़्त ते वेठो, उहा ज़ुलेखा खे अकुल अची वियो, पोड़ी बि थी वई। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे ख्वाब में ॾिठई, सालनि खां रड़ी रड़ी वरी मिलियो त वरी जेल में हलियो वियो, उहा वरी कुफर जी हालत में रही, मुड़ुस मरी वियो, बादशाही वई हली, मुंहिंजा दोस्त उन फिराक में कमज़ोर थी वई। पर जंहिं महिल न वरी अल्लाह जो नबी तख़्त ते वेठो, ख़ुदा ताला हिन खे नसीब कयो जो अल्लाह जे नबी यूसुफ ते ईमान आणे मुस्लमान। जंहिं महिल मुस्लमान थी अल्लाह ताला जल जलालुहु मन वालू अमर फरमास इंसान शादी कई। जंहिं महिल ज़ुलेखा सां शादी कई, उहा औरत जेका राति ॾींहुं रड़े रोए पंहिंजे जिस्म खे ॻारे छॾी, हेतिरियूं मलामतूं ख़्वारियूं रुसवायूं खयईं, पर जंहिं महिल यूसुफ अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात न सां शादी कई ऐं आहे पोड़ी, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जे दरबार खां अमर मिलियो आहे, ओ मुंहिंजा प्यारा यूसुफ नबी, तूं सिद्दीक़नि में शामिल आहे, नबियनि सिद्दीक़नि में तुंहिंजो शुमार आहे। मां अल्लाह पाक जे अमर सां तुंहिंजी ज़ुलेखा सां शादी थी आहे, वेचारी सालनि जा साल रड़ी आहे, मुंहिंजो अमर वञे तो शादी त कई आहे, पर तुंहिंजी अञा हुन सां दिलि कान थी लॻे, पूरी थी वई आहे, कमज़ोर थी वई आहे, सईफ़ थी वई आहे। हाणे मुंहिंजा प्यारा सिद्दीक़ नबी, मां अल्लाह पाक तोखे अमर थो फरमायां, तूं हथड़ा खणी दुआ घुर त मां रब तुंहिंजे सिफारिश सां हिनखे हुस्न ऐं जवानी वरी मोटाए ॾियां। अदा करण वारो केरु आहे? वो खणी करे हा, करे हा, केरु पुछे तो यूसुफ ज़ुलेखा खे जवान त मां कंदुसि, पर को चवे त सलात बुलंद आवाज़ सां ॿियो दफ़ो सलात अभी वधे। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम। यूसुफ अलैहिस्सलाम जे मथां ईमान त आंदई, मुस्लमान त थी विया, पर रोई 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 अखियुनि जी नज़र ख़त्म थी नाबी। मौलाना अब्दुर्रहमान जामी ज़ुलेखा किताब में लिखियो आहे त हज़रत बीबी साहिबा जो एतिरो त ख़्याल ऐं शौक़ ऐं मोहबत हुई जो पोड़ी थियण खां पोइ, नाबीन थियण खां पोइ हाणे ॾिसी त कान पई सघे यूसुफ खे, बादशाही हुकूमत वई, मुड़ुस वियो, तख़्त तां किरी पई, पोइ जाथो न यूसुफ अलैहिस्सलाम जे अचण ऐं वञण जो रस्तो हो, घोड़नि ते ईंदो वेंदो हो, उते भूंगड़ी ठाहे झुगड़ो ठाहे वेही रही त दीदार नथो थिए, पर यूसुफ जे घोड़नि जे टापुनि जो आवाज़ त ॿुधा पई। पोइ जंहिं महिल परे खां घोड़ा ईंदा हुआ, आवाज़ ॿुधंदी हुई। मौलाना जामी लिखे थो त हज़रत बीबी ज़ुलेखा जे अखियुनि मां दरिया वहंदा, नाबीन थी वई आहे। हाणे रब करीम जी ज़ात बाबरकात फरमायोसि, ज़ुलेखा घणो ई रुनी आहे, घणो ई तोखे इन सूरनि सतायो आहे, हाणे तुंहिंजो भाग वरायां थो। अल्लाह ताला नबी खे हुकुम थो फरमाए त नबी हाणे इन जे लाइ दुआ कयो। अल्लाह ताला जे अमर सां यूसुफ अलैहिस्सलाम हथ खया, ओ मुंहिंजा विचड़ा भाउ अज़ीज़, हथ खणण जी देर आहे, नबी सगोरे जे हथनि खे रब ख़ाली कोन थो मोटाए। उहा जेका 50-60 साल जी सूरनि जी मारियल सटियल कमज़ोर नाबीना थी वई आहे, ख़ुदा जे नबीअ जे दुआ सां मुंहिंजा 14-15 सालनि जहिड़ी नौजवान जवान औरत बणिजी वञे थी वई।
काॾे वियूं पेरियूं, काॾे वियूं मुंहिंजा सूर दर्द रही आहे। अलाह ताला हुनखे हुस्न जमाल अॻे ई ॾिनो हो। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम खे रब्बुल आलमीन फरमायो, प्यारा यूसुफ कदुर कबो आहे, कदुर कबो आहे, सालनि खां तुंहिंजे दर ते वेठी आहे, हाणे वरी मां रब चवां थो त हिन जो कदुर कर, मुंहिंजो तोखे अमुर आहे, तूं पाण हाणे हिन जे दर ते हली वञ। मालिक किसो मुख़्तसर ॻाल्हि इहा मूंखे मौज़ूअ में कान्हे पर अची वई त ॿुधायां, अॻिते तव्हांखे नतीजो ॿुधायां थो। अलाह जो नबी हली वियो, दुआ सां नज़र थी वई, जवानी अची वई। जमल यूसुफ अलैहिस्सलाम हुन जे मथां बीठो वञी त मां अलाह जे अमर सां आयो आहियां। ज़ुलेखा बिस्मिल्लाह करे उथी इस्तक़बाल कयो आहे, चई त मूंखे अलाह पाक जो अमर बि आहे त तो वटि अचां बि ऐं तोसां शादी। ज़ुलेखा चयो त इहे त मूं ॾींहं रब खां घुरिया पिया, अलाह ताला जो अमर थियो आहे त हाणे पंहिंजी शादी थींदी। शादी थी जमल लाॾ कोॾ सां अलाह जो नबी पैगंबर बादशाह बि आहे न, बादशाही बि न कोई, घर वठी आयो, शादी थी। ऐं मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो भेटाई चवंदो आहे, ॻोल्हियां ॻोल्हियां मल्हा शाल न मिला हो त मन अंदर जी लोच मिलण सां माठी थिए। तलब हूंदी आहे त तलब में मज़ो ॿियो आहे, पर उहा तलब वारी शइ मिली वेंदी आहे उहा शइ ख़तम थी वेंदी। जमल बीबी ज़ुलेखा यूसुफ अलैहिस्सलाम जे घर आई आहे। हाणे ज़ुलेखा पाण खे भाग वारो भाए थी, उन जे झोलीअ में यूसुफ जहिड़ो नबी आहे। मुंहिंजा अदा पहिरीं राति खां सॼी राति कचहरी मोहबत में गुज़ारी अथनि, ॻाल्हियूं कंदे गुज़ारी अथनि। ॿियो ॾाढो थियो आहे, यूसुफ अलैहिस्सलाम थियो आहे। अलाह पाक जे नबीअ जे दिलि में उहो साॻो इश्क जहिड़ो ज़ुलेखा खे यूसुफ जे लाइ हो, तो यूसुफ खे वरी ज़ुलेखा जे लाइ पैदा थी। सॼो ॾिहाड़ो ॿियो ॾिहाड़ो बादशाही फैसलनि ते वियो ई कोन। सारो ॾिहाड़ो ज़ुलेखा वटि गुज़ारी। माण्हू चवनि छा? बहरहाल किसो मुख़्तसर, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ॿी राति थी। ज़ुलेखा खे चई भला हाणे अच त कचहरी कयूं, का राति पाण कचहरी कई आहे। ज़ुलेखा थी चए अॼु तोसां कचहरी कान कंदा, सुभाणे कंदासीं। वरी सुभाणे थियो भला हलिया कचहरी कयूं, चए न वरी सुभाणे कचहरी कंदासीं। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो 40 ॾिहाड़ा गुज़री विया, बीबी ज़ुलेखा याकूब यूसुफ अलैहिस्सलाम जे वेझो कान थी अचे। अलाह ताला जो नबी चवे थो ॻाल्हि छा आहे? चवे थी ओ सोना यूसुफ तुंहिंजो त बहानो हो, तुंहिंजे बहाने सां मूंखे मिठे रब जो इश्क लॻी वियो आहे। तुंहिंजो रुगो विच ते बहानो हो, उन्ही बहाने जे करे जॾहिं तोसां विसाल थियो आहे त तो वारे विसाल खां पोइ मूंखे हाणे वरी ख़ुदा सां विसाल थी वियो आहे। ओ प्यारा यूसुफ जॾहिं ख़ुदा सां विसाल थियो आहे त उन ख़ुदा जे विसाल खां पोइ सोना यूसुफ तूं मूंखां विसरी वियो। हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम रे जिब्रील लही आयो आहे, अलाह पाक जे दरबार मां वही आयो आहे। ओ प्यारा नबी ज़ुलेखा खे न्यापो ॾे। मुंहिंजा मौला कहिड़ो न्यापो ॾियां? न्यापो ॾींसि त ओ ज़ुलेखा तोखे मूं वटि अचणो पवंदो। अलाह ताला जो अमर आहे, मूंखे रब करीम जी ज़ात ॿुधायो आहे त तोखे ज़ुलेखा जे पेट मां मां ॿ पुट ॾींदुसि जेके ॿई नबी थींदा। ॿई नबी थींदा। तंहिंजे करे ज़ुलेखा खे चवनि त हाणे अचणो पवंदो तोखे। अल्लाह ताला जो अमर ॿुधई। उन खां बाद में ज़ुलेखा चए थी जे अलाह जो अमर आहे मां तोसां कचहरीअ जे लाइ अचण जे लाइ तयारु आहियां। पर प्यारा यूसुफ हाणे तो वारी तमन्ना कान रही आहे। मुंहिंजा भाउ जॾहिं कंहिं बाने जे दिलि में अलाह पाक जो इश्क पैदा थींदो आहे, तक़वा ऐं परहेज़गारी पैदा थींदी आहे, मास अल्लाह खे विसारे छॾींदो आहे, पंहिंजे हिकिड़े रब जे तरफ़ मुतवजो हूंदो आहे। ओॾी पंहिंजे रब ॾे मुतवजो हूंदो आहे त रब चवंदो आहे इन अकरमकुम इंदल्लाह अतकाकुम। अवां मां मूंखे वधीक हो प्यारो हूंदो आहे, अवां मां उन खां वधीक मां मुहबत कंदो आहियां, अवां मां उन सां वधीक मुंहिंजो शौक़ ऐं प्यार हूंदो आहे जेको तव्हां में वधीक मुतक़ी ऐं परहेज़गार हूंदो आहे, जेको रब खे भाईंदो आहे। रब चए थो मां उन खे भाईंदो।